अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। मैं आपको बताना जा रहा हूँ हज़रत याकूब अलैहिस्सलाम का वाक़या। अगर आपने मेरे चैनल को लाइक नहीं किया है तो सब्सक्राइब नहीं किया है तो लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं ताकि मेरी हर आने वाली वीडियो आप तक पहुँच सके। अब चलते हैं हज़रत याकूब अलैहिस्सलाम के किस्से की तरफ। हज़रत याकूब अलैहिस्सलाम अल्लाह के मुत्तकी अंबिया के सिफ़ में से निकले और अपनी औलाद के ज़रिए तौहीद का पैगाम पहुँचाते रहे। वो हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम के बेटे थे और उनके दादा हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम के अलावा कोई नहीं थे। इस्लामी अदब में हज़रत याकूब अलैहिस्सलाम की कहानी का ज़िक्र अक्सर हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम की कहानी से मिलता है। कुरान हज़रत इसहाक़ अलैहिस्सलाम और उसके बाद याकूब अलैहिस्सलाम की ज़िंदगी तफसीलात पर गौर नहीं करता, लिहाजा याकूब अलैहिस्सलाम की इब्तिदाई ज़िंदगी के बारे में जो कुछ जाना जाता है अक्सर अहल किताब के मोतबर कुरानी मुफस्सिरीन की तरफ से अक्स किया हुआ है। बनु इसराइल की असल बनी इसराइल हज़रत याकूब अलैहिस्सलाम 12 बेटों के बाप थे। पहले 10 उनकी पहली बीवी से पैदा हुए, जबकि हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम और उनके भाई बिन्यामीन उनकी दूसरी बीवी से पैदा हुए। 12 बेटों से बनी इसराइल के असल 12 कबीले बने। कुरान में ज़िक्र है, कह दो कि हम अल्लाह सुब्हानहू व तआला पर ईमान लाए और जो कुछ हम पर नाज़िल हुआ और जो इब्राहीम व इस्माइल और इसहाक़ और याकूब अलैहिस्सलाम और औलाद पर नाज़िल हुआ और जो मूसा अलैहिस्सलाम और ईसा अलैहिस्सलाम को दिया गया और जो कुछ अंबिया को उनके रब की तरफ से दिया गया था, हम उनमें से किसी के दरमियान कोई फ़र्क नहीं करते और हम उसके फरमाबरदार हैं। इस आयत से हज़रत याकूब अलैहिस्सलाम की औलाद का ज़िक्र है, उनके 12 फर्जंदों का ज़िक्र है। यूसुफ़ अलैहिस्सलाम के मिस्र में वज़ीर आला बनने के बाद उनका पूरा ख़ानदान वहाँ मुंतकिल हो गया। वो वहाँ कई नस्लों तक अमन से रहे, यहाँ तक कि वो फ़िरौन के ज़ालिम की ज़िद में आ गए। यहाँ उन्होंने बहुत नुकसान उठाया। हज़रत मूसा अलैहिस्सलाम के आने तक उन्हें आज़ादी नहीं मिली थी। बनी इसराइल को फ़रार होने में मदद करने के बाद मूसा अलैहिस्सलाम ने एक मौजज़ा दिखाया। और याद करो, जब मूसा अलैहिस्सलाम ने अपनी कौम के लिए पानी की दुआ की तो हमने कहा अपनी लाठी से पत्थर मारो और उसमें से 12 चश्मे फूट पड़े और हर शख्स 12 कबीलों का हवाला देते हुए अपनी पानी की जगह को जानता था। अल्लाह सुब्हानहू व तआला के रिज़्क़ में से खाओ पियो और ज़्यादती ना करो, ज़मीन पर फसाद ना फैलाओ। हज़रत याकूब अलैहिस्सलाम का किस्सा कुरान में, जब यूसुफ़ अलैहिस्सलाम अभी छोटे ही थे कि एक सुबह बेदार हुए और अपने वालिद को एक ख्वाब सुनाया जो उन्होंने देखा। ए मेरे बाप, मैंने 11 सितारे और सूरज और चाँद को देखा है। मैंने उन्हें अपने सामने सजदा करते हुए देखा। हज़रत याकूब अलैहिस्सलाम ख्वाबों की तहबीर की सलाहियत से माला माल थे, बेपनाह खुशी से मगलूब हुए। उसने समझा कि ख्वाब अल्लाह ताला सुब्हान की तरफ से एक निशानी है कि उसने यूसुफ़ अलैहिस्सलाम को एक ख़ास मकसद के लिए चुना है, जो उनकी मीरास को जारी रखना और उनके बाद नबूवत पर फाइज़ होना है। ख्वाब में ये ख्याल किया जाता है कि 11 सितारे उसके भाइयों की अलामत हैं और सूरज और चाँद उसके वालिदैन हैं। हज़रत याकूब अलैहिस्सलाम को भी उस रवायत पर भाइयों के रद्द-ए-अमल की फ़िक्र थी, क्योंकि अगरचे हज़रत याकूब अलैहिस्सलाम ने उनके साथ यकसा सलूक किया, लेकिन वो यूसुफ़ अलैहिस्सलाम पर रश्क करते थे। वो जानता था कि हसद एक शैतानी जज्बा है जो अहम नुकसान पहुंचाने की ताकत रखता है। चुनांचे इसने यूसुफ़ अलैहिस्सलाम को खबरदार किया कि अपने ख्वाब को अपने भाइयों से बयान न करें। याकूब अलैहिस्सलाम की कोशिशों के बावजूद उनके बेटों के दिलों में यूसुफ़ अलैहिस्सलाम के ख़िलाफ़ बुग़्ज़ बरसों बढ़ता गया। एक दिन उसके बड़े बेटे याकूब अलैहिस्सलाम के पास आए और मशवरा दिया कि वो हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम को उनके साथ बाहर जाने की इजाज़त दें। ए हमारे अब्बा, आप यूसुफ़ अलैहिस्सलाम के बारे में हम पर भरोसा क्यों नहीं करते, हालांकि हम उसकी खैर ख्वाही के ख्वाह हैं। उसे कल हमारे साथ भेज दें ताकि वो लुत्फ़ अंदोज़ हो और खेले और हम वाकई उसकी निगरानी करेंगे। हज़रत याकूब अलैहिस्सलाम ने तज़ब्ज़ुब का शिकार था। दरहकीकत मुझे ये बात बहुत अफसोसनाक है कि तुम उसे ले जाओ और मुझे डर है कि तुम बेखबर हो, अगर के भेड़िया उसे खा ले जाए या उठा ले जाए।
تو اس پر بیٹوں نے جواب دیا، اگر ہمارے مضبوط گروہ کے باوجود بھیڑیا اسے کھا جائے تو یقیناً ہم خسارے میں ہوں گے۔ چنانچہ اس نے ان کی درخواست مان لی۔ جیسا کہ حضرت یعقوب علیہ السلام کو خوف تھا، بھائی باہر نکلنے کی شام کو روتے ہوئے واپس آئے۔ ہمارے باپ، ہم نے دوڑ لگا دی اور یوسف علیہ السلام کو اپنے سامان کے ساتھ چھوڑ دیا اور ایک بھیڑیا اسے کھا گیا، لیکن آپ ہم پر یقین نہیں کریں گے، چاہتے ہیں ہم کتنے ہی سچے کیوں نہ ہوں۔ انہوں نے یوسف علیہ السلام کی خون آلود اور پھٹی ہوئی قمیض تیار کرتے ہوئے دعویٰ کیا۔ حضرت یعقوب علیہ السلام سمجھ گئے کہ اس کے بیٹے شیطان کے وسوسوں میں آگے ہیں۔ وہ جانتا تھا کہ انہوں نے جان بوجھ کر اپنے بھائی یوسف علیہ السلام کو نقصان پہنچایا ہے، لیکن حضرت یعقوب علیہ السلام کو بھی یقین تھا کہ وہ حضرت یوسف علیہ السلام کو زندہ ہیں اور اللہ سبحانہ و تعالیٰ کی اس کی حفاظت کر رہا ہے۔ نہیں، آپ کی روحوں نے آپ کو کچھ برائی کرنے پر آمادہ کیا ہوگا۔ وہ غصے سے بولا، لہٰذا میں صرف فاسقوں، جمیلوں، خوبصورت صبر کے ساتھ برداشت کر سکتا ہوں۔ یہ اللہ سبحانہ و تعالیٰ کی مدد ہے کہ میں آپ کی دعاؤں کو برداشت کرنے کی کوشش کرتا ہوں۔ اور وہ حضرت یوسف علیہ السلام کی قمیض لے آئے جو جھوٹے خون سے داغدار تھی۔ یہ دیکھ کر ان کے والد نے کہا، نہیں، یہ سچ نہیں، بلکہ تمہاری بدروحوں نے تمہارے لیے ایک گھناؤنا کام کرنا آسان کر دیا ہے، اس لیے میں اسے صبر سے اور اچھے فضل سے برداشت کروں گا۔ میں تمہاری افطرا پردازی کو خلاف اللہ ہی سبحانہ تعالیٰ کی مدد چاہتا ہوں۔ سال گزر گئے۔ جب یعقوب علیہ السلام خاموشی سے حضرت یوسف علیہ السلام کا غم کرتے رہے، اس کی آنکھیں سفید ہو گئیں کیونکہ وہ آہستہ آہستہ اپنی بینائی کھو بیٹھا تھا، لیکن اس کا اللہ سبحانہ و تعالیٰ کی طاقت پر، اس کے بیٹے کو واپس کرنے کی طاقت پر اس کا یقین کبھی نہیں ڈگمگا۔ ایک خوفناک قحط نے مصر اور پڑوسی علاقوں کو متاثر کیا۔ حضرت یعقوب علیہ السلام نے بنیامین کے علاوہ اپنے بیٹوں کو ہدایت کی کہ وہ سامان کی حفاظت کے لیے مصر میں شاہ کے محل کا سفر کریں۔ ان کی واپسی پر انہوں نے اپنے والد کو بتایا کہ شاہی محل کے اسٹور کیپر نے انہیں مزید سامان فراہم کرنے سے انکار کر دیا ہے اگر وہ اپنے چھوٹے بھائی کے ساتھ واپس نہیں آتے ہیں۔ مصر میں قحط آتا ہے۔ یعقوب علیہ السلام اس خبر سے خوش نہ ہوئے۔ یوسف علیہ السلام کے ساتھ اسے نیچا دکھانے کے بعد وہ ایک بار پھر ان پر کیسے بھروسہ کر سکتا تھا؟ اس نے مطالبہ کیا، کیا میں تم پر اس پر بھروسہ کروں جیسا کہ میں نے اس کے بھائی یوسف علیہ السلام کے بارے میں تم پر بھروسہ کیا تھا؟ لیکن صرف اللہ ہی بہتر کارساز ہے اور وہ رحم کرنے والوں میں سب سے زیادہ رحم کرنے والا ہے۔ بھائیوں نے اپنے بیگ کھولنے پر یہ بھی دریافت کیا کہ ان کی رقم انہیں واپس کر دی گئی ہے۔ اس نے انہیں اپنے والد سے درخواست کرنے کے لیے مزید دھکیل دیا، اے ہمارے باپ، ہم مزید کیا مانگ سکتے ہیں؟ یہ ہے ہمارا پیسہ مکمل طور پر ہمیں واپس کر دیا گیا ہے، اب ہم اپنے خاندان کے لیے مزید خوراک خرید سکتے ہیں۔ ہم اپنے بھائی کی نگرانی کریں گے اور اناج کا ایک اضافی اونٹ حاصل کریں گے۔ اس بوجھ کو آسانی سے محفوظ کیا جا سکتا ہے۔ حضرت یعقوب علیہ السلام ایک بار پھر تسلیم کرنے پر مجبور ہوئے، لیکن اس نے مطالبہ کیا، میں اسے تمہارے ساتھ اس وقت تک نہیں بھیجوں گا جب تک کہ تم مجھے اللہ سبحانہ تعالیٰ کی قسم نہ دو کہ تم اسے میرے پاس ضرور واپس لاؤ گے، الا یہ کہ تم پوری طرح غالب آ جاؤ۔ ایک بار بیٹوں نے حلف دیا تو فرمایا، ہم نے جو کہا اللہ سبحانہ تعالیٰ اس کا گواہ ہے۔ پھر اس نے ہدایت کی، اے میرے بیٹوں، شہر میں ایک ہی دروازے سے داخل نہ ہو بلکہ الگ الگ دروازوں سے۔ جو کچھ اللہ سبحانہ تعالیٰ کی تقدیر میں ہے اس کے مقابلہ میں تمہاری مدد نہیں کر سکتا۔ فیصلہ کرنے والا صرف اللہ سبحانہ تعالیٰ ہی ہے، اس پر میں نے بھروسہ کیا ہے اور اسی پر وفاداروں کو اپنا بھروسہ رکھنا چاہیے۔